अरे कृपा जवाले ले मोजनिया हो रे डोलिया ले ले अरे डोरो डोले ले हो जनुआ जले ससुरा बजर करे जवा फटी फटी जाए हमारा दिल के दुलरी हो चलो हमारा दिसा हमारा दिल के दुलरी हो जाए तो जब भैया हमार वादा कइले बड़े करिश्मा जी जब भैया हमार वादा कइले बड़े तो माने के बाद हम मानव भी बानी कि भैया हमार सीनियर बाड़ो हमार तो एल्बम उतना बाना जितना बा ये बा थोड़ा मोड़ा लिपा पोती एगो गाना पर तहारा के मौका देता नहीं ताकि हमार सब भाई गार्जियन खुश हो जाए। तहार अगर जहाँ प्रेम होई अगर दीवाना पागल हो जाए दीवाना मोहब्बत में खराब हो जाए तो कभी जब भेंट होई शादी भइला के बाद तो तहरा यह सोचे के पड़ी कि हम तो प्रेम कोई नहीं जान बुझ के लेकिन परिवार के मजबूरी के चलते शादी हो गई कहीं और कभी मान लो कि यही कुशीनगर में सलेमगढ़ मान ली तुमको ही में भेंट हो जाए यही गोलू राजा दीवाना से तू उन्हें अपना मन में खुश बाड़ू बाकी दीवाना यह कही कि मैडम दिल जब से तोड़ लूं हम खैनियो ना खाई बाकी तहरा चलते आज रोल करो तनी बस रोल रोल हमारा के छोड़ लूं तब से अरे संगतिया शराब हो गई उठावा तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई। सुनो करिश्मा नहीं क्या बात है क्या कहे प्रेम के बारे में आदमी खराब ना होला समय खराब बना देला समय के तगाजा ऐसन हम मनोज भैया कि समय ही अंगूरों के रस के शराब बना देला। लय बजावे के बाद एगो बजा दे हमारा बड़ी मन के करीब है प्रिंस बाबा ए आनंद भैया तेरी बेवफाई का शिकवा करूं तो ये मेरे
टाइम इज मनी। बस बस अब कुछ के चाहना बा जिए के दूसर राह ना बा। ए बाबा अब कुछ के चाहना बा कुछ ना अरे झूठो के का होई बदनामे न होखो। अब कुछ के चाहना बा जिए के दूसर राह ना बा। कोई का लोग गोलू राजा के अरे तनिको भर परवाह न बा। जखमी जितेंद्र के अरे भिसकी ब्लेंडर के नशा बेहिसाब हो गई। तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई। तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई। जिंदगी खराब हो गई। जिंदगी खराब हो गई। जिंदगी खराब हो। इसलिए प्रेम में कभी हम कहे थे, हमारे नरेश चाचा भी आदेश दिए थे कि एक बात कह देना कि दिल जे बनावल उ पागले नु होई। प्यार जे बनावल उ होई कसाई। अब ही तनिक लागी बात में बुझाई। घोटलो घोटाई ना ए रनिया मिठाई। धन्यवाद, बहुत अच्छा कलाकार। इनका संगे हमारा कुछ बाना जब जब हमारा मिलेली सिवान जिला गोपालगंज जिला में। हाँ जी तो इनका भोजपुरी बुझाला भी ना। कलकत्ता इनका घर हो। मेरा घर यूपी कानपुर है एक्चुअली में। जहाँ भी होखे लेकिन जहाँ भी मिलेली हमारा हमारी इनकर पूरा टीम बड़ी हमारा के सपोर्ट करेला। ये खातिर हम धन्यवाद देतनी। हम चाहब जे इनका खातिर को ताली बजा के आशीर्वाद दी है लड़की के। धन्यवाद। हमारा से कोनो गलती भले तो क्षमा करो।